जय जोहार संगवारी हो। तो आज मैं आए हूँ सीजी के पारस से मिले बर। तो चलो आप मन ला ओकर से मिलात हूँ। जय जोहार संगवारी हो। तो कैसे जानत हो, मैं आप मन ला बताओ संगवारी मन ला। संगवारी हो, मिन्नू सीजी ब्लॉग जो है हमर पड़ोसी है, तेकर सेती मैं जानता हूँ, ये मोला जानथे। बचपन में हमन साथ में खेले कूदे हैं। और लड़ाई भी होन। वो तो होते ही। तो अभी संगवारी हो, ए ना जूस बेचथे और ये दवाई भी, तो ओकर जानकारी के लिए मैं आए हूँ। तो ये वाला जूस हरे, तो आप मन भी जानकारी दे सकते। संगवारी हो, जनरली लेडीज मन ला एक सबसे ज़्यादा जो प्रॉब्लम होथे, वो होथे बाल झड़े के। बाल अगर झड़थे, चाहे पीरियड के कारण झड़े या फिर डिलीवरी के बाद जनरली बाल झड़थे या फिर तबीयत खराब होथे, या फिर तबीयत खराब होथे तो ओकर बाद बाल झड़े लग जाथे। कई सारा कारण रहथे। तो अगर काकरो भी बाल झड़थे तो ये जूस ला पी सकते हो। एक महीना के अंदर अंदर कितना भी खतरनाक बाल झड़त रहे, ठीक हो जाही। और अगर पीरियड के समस्या है, पीरियड अगर कम आथे, ज़्यादा आथे, लेट से आथे, जल्दी आथे, काला काला आथे, रुक रुक के आथे, थक्का थक्का आथे, कतरा कतरा आथे, तो ओमा ये बहुत ज़बरदस्त रिजल्ट दिखही एक महीना के अंदर अंदर। ठीक है, ये का हरे, कोई दवाई नो हरे, सिरप नो हरे, टॉनिक नो हरे, सिर्फ ये एक फ्रूट होथे, ओकर ये जूस है। एला आप ना ऑनलाइन भी मंगा सकते हो, ऑर्डर कर सकते हो। मंगा सकते हो, ठीक है। और ये दूसरा चीज़ हरे, लेडीज मन सबसे ज़्यादा परेशान रहथे अपन, अगर कोई ओकर घर में पीने वाला व्यक्ति है तो फिर ज़्यादा प्रॉब्लम होथे। तो ये चीज़ ला खाना में मिला करके थोड़ा सा सिगरेट वगैरह से भी? हाँ, गांजा, दारू, बीड़ी, सिगरेट, गुटखा, तंबाकू जो भी है ना, ये ड्रॉप हरे छोटे से, एला ना खाना में पाँच पाँच बूंद मिला के देना है, तो ओकर जो दारू पिए के या कोई भी तरह के जो नशा है, वो करे के इच्छा धीरे धीरे कम होना शुरू हो जाही। एक महीना में रिजल्ट दिखे के शुरू हो जाही, 3 महीना कंटिन्यू यूज़ करना रहथे। अगर आप मन ला चाहिए ये चीज़ या फिर ये चीज़, तो फटाफट मोला कॉल करो या फिर इसको कॉल करना, मुझे कॉल करना है। हाँ, अभी तो कर। मोला कॉल करो 9111193541 में, और विन्नी जी यहाँ पे नीचे नंबर डाल देना, ठीक है। और आप मन ला ऑनलाइन होम डिलीवरी हो जाही। जैसे कि देखो, ये पैक होके रखा है, ये जावत है, कहाँ जावत है ये, कोरबा जावत है, बस्तर जिला। और ये देखो, ये जूस पैक होके रखा है, ये भी मतलब ऐसे पैक करके रखथन, जब भी ककरो ऑर्डर आथे, सीधा लेबल चिपका के भेज देथन। ठीक है, thank you, बहुत बहुत धन्यवाद विन्नी जी, हमें अपने चैनल में लाने के लिए। और संगवारी हो, आप मन विन्नी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब करो, विन्नी सीजी ब्लॉग नाम है ना? हाँ। सब्सक्राइब करो, खूब कमेंट करो, शेयर करो और खूब सारा आइडिया दो कि क्या क्या वीडियो बनाना है। तो आप मन के डिमांड में फिर विन्नी जी हा वीडियो ला बना। बहुत बहुत धन्यवाद।